रहा भैया केहू आवेला केहू जाला गौतम जी के हमें ठीक ठीक बैठे जो बता गौतम ऋषि के रवा नहीं जाने कि गौतम ऋषि अहिल्या के श्राप के ले हाँ सबकर गुरु है ये जगत के गुरु है गौतम ऋषि चाचा के बार बार प्रणाम करब आशीर्वाद के हम इंतजार करब चाचा से बड़ी लाइन आ रही चाचा हाँ सही बात विकास भैया सही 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 ये जगत के गुरु हमनी के गुरु सबकर गुरु हैं हाँ रवो गुरु हैं आई चाचा के बार बार प्रणाम करब आशीर्वाद के इंतजार करब कि बड़ी नीक चाचा हमनी के बात आशीर्वाद रह बनौले रहम उतना है रुपया मत खाली आशीर्वाद हमरा पे बनौले रहम उतना हमरा खातिर काफी बा चाचा विकास भाई एकदम बाबा नाती के तुल्य बानी हमरा नाती बानी आ जानी के बड़ी नीक बात बता दी रे चाचा के बार बार प्रणाम करो आ कोई तू बोले में फसल जाई तो वाला हम फोन नंबर अबे रो सब ले भैया के राजा बन के राज करो अरे राजा बन के राज करिनु बाबा तो खाली ओइ में हमनी के अपन ढकेल के काम चला ले गौतम जी गइले